ए ना, लड़ लड़ के मोर ऊपर चढ़ जाही, तइसे कर। ए सुन ना। हाँ? आजे ते गांव के मेला पड़े रहिस, अउ मैं ठोस ठोस भांटा अउ ठोस ठोस टमाटर ला लाने। अरे कामा रखे, पूरा रात भर गुलगुला गे। कामा रखे रे? मैं हुआ। हाँ? मैं। अरे सुन ना, अरे भांटा अउ टमाटर ला आगी में रखे जो, कहीं चीज ला मत रखबे, तुहू गुलगुला जाही। ये बता, 10 साल हो गे तोर घर में आए, का चीज के सुख दे हे? नहीं दे। नहीं दे हे? नहीं दे। अरे दू ठन लइका के सुख ला देहूं, का देहूं वो? बस, बस, ओतने जान। 10 साल हो गे दीदी बहिनी हो, एकर घर में आए, 2 रुपया के टिकली लेके नहीं दे हे। नहीं दे। नहीं दे हे। तुंहर जमाना में दीदी हो 2 रुपया में टिकली मिले, अब 10 रुपया में टिकला मिलथे, ला तोर माथा में चटका देथंव। तोरे में चटका ले। अउ 2 रुपया टिकली नहीं देस कहात हस, अउ यह चाकर के ये तोर माथा में चटके, तोर डौका मन देही का वो? हाँ। ये बता, 10 साल हो गे तोर घर में आए, मोला का चीज के सुख दे हे? नहीं दे। नहीं दे हे। अच्छा ये बता, ये गोड़ के कहाँ के हे? मोर मइके के। ये करधन हे? मोर मइके के। वो गला के हे? मोर मइके के। वो पैरी हे? मइके के। ये चूड़ी हे? मइके के। अउ दू ठन टूरी हे? मइके के। तभे कहाथंव लइका के मुंह कइसे मोर कस नहीं मिले के गो। सुन ना वो। का हो गे? सुन ना। मैं नहीं सुना। लइका के मुंह गोल गोल। त कइसे कहिथस मोर ज्योति मोती? सुन ना। हाँ। ए हमर घर सरपंच भैया आए हे, जा तो चाय पीबे जो। अरे सगा हे भाई मन त नहीं पियाबे वो। पीचे। पीहूं ना गा। का चीज के तुंहर बर चाय होना चाहिए? ए सुन ना, ए भाई मन कतना तरसा चाय पीबर, जा तो बना। गुड़ के बनाओं कि शक्कर के? का कहे? गुड़ के बनाओं कि शक्कर के? अरे कस वो, दुनिया के बेटी बहू मन शक्कर के चाय बनाथे, ए कइसने डौकी पूछथे त सुन ले। ए ज्योति, अरे न गुड़ के बना न शक्कर के, अरे गन्ना के बना, गन्ना के। अइसन नहीं कहात हों। त कइसन कहिथस वो? तुलसी पत्ता डालों कि अदरक पत्ता? अरे बेसरम पत्ता। वइसन नहीं कहात हों। त कइसन कहिथस वो? कुआं के पानी के बनावंव कि बोरिंग के? अब मैं बिल्कुल मर गे। सुन ना, अरे ना कुआं बना ना बोरिंग के, एक चट्टी खेत के पानी के। वइसन नहीं कहात हों। त का कहिथस वो? कप म पीबे कि गिलास म पीबे? अरे लान तुंहर घर कोटना तेमा पीहूं वो। वइसन नहीं कहात हों। सब चीज लग के का चीज बचे हे? ए सुन ना। हाँ। ज्यादा दिमाग ला खराब कर, मैं तोला मारबेच करहूं। मारबेच हो? हाँ। मारबे। मारहूं। ते मोला मारबे ते दीदी मन करा भग जाहूं। अउ सुन ना, ते ओकर से चल देबे ना, त मैं वो तोला ला लूं। कइसे ला लेबे? मैं तोला मारबेच करहूं, ते दिमाग ला खराब मत कर। मारबेच? हाँ। ए जग बइठा हे, हाँ। बाप रे। ए सुन ना, मोर जे जग मन ते जग, ए ज्योति, ए कुतिया। उहू जग नहीं मारा, वो तोर देवर मन बइठे हे, भौजी ल मारत के छुड़ा दिही। ए ज्योति, ए कुतिया। उहू जग नहीं मारा, तोर ननद मन छुड़ा दिही, मारत भौजी ल कहिके। ए ज्योति, ए कुतिया। ए का ए कुतिया, ए कुतिया कहिथस तो? अउ तोला बोला त, ए प्रेम, ए कुकुर, ए कुतिया। अरे अपन के डौका ल ओसने नहीं कहाय वो। अपन के डौकी ल ओसने नहीं कहाय वो। त प्यार से बोले लगही। त? प्यार से। हाँ। त सुनबे, ये जो I love you, ए कुतिया। पानी वाला होबे, मार के बताबे, आज तोर बूता ल मैं बना दूं। अरे काबर नहीं मारहूं वो, रात दिन सबे बहिनी तुहिच मन तो हमला मारथा, हम कोई दिन मारेच नहीं हन, अउ मैं मारबेच करहूं। एक, दो, तीन। मैं मारे हूं का? ते का करके का कर जा रे दाई। ए मोला दबा दी बल्लू भाई। मोला बचा ले मोर बल्लू। कइसे घर रोवत हे। ए कलरा, ए कलरा, ए कलरा, ए कलरा। देखत हस, मैं सुघर मारे हंव, सुघर कलहर कलहर के रोवत होही कहाथे, ये तो पूरा सुक्खा सकरात होगे साले हा। सुन न ज्योति, मैं का कहिथंव जानथस? का कहिथस? अरे लक्स की खुशबू मेहमान में नहीं। हाँ। अरे लक्स की खुशबू मेहमान में नहीं, और सच बताऊं ना तो आप जैसी लड़की हिंदुस्तान में नहीं। त मैं का कहिथंव जानथस? हाँ? छोटे से नींबू को अचार होने दो प्रेम बाबू। अच्छा। छोटे से नींबू को अचार होने दो प्रेम बाबू, अभी तो मैं लइका हूँ, थोड़ा जवान होने दो प्रेम बाबू। तो सुन ना वो, अरे फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, चमेली का मत समझना। और प्यार है आपसे, अपने बहनी का मत समझना। समझ गई। और सुन ले, अरे वो कॉपी ही कॉपी क्या, जिसका कोई कवर न हो। अरे वो कॉपी ही कॉपी क्या, जिसका कोई कवर न हो। और ये लड़की ही लड़की क्या, जिसका कोई लवर न हो। मोरे लवर भाई को ताली बजा दो यार।